राम राम बे सब नै, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आळे, सारे बाहण भाई, सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अर भाई भाई, हंसी मजाक के चुटकुले सुणा भाई, हंसते मुस्कुराते रहो सब, अर भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भगवान तै प्रार्थना करां भाई। एक बै यमराज अर विष्णु भगवान तै मिलण गया। ज्यूकर आड़ै मीटिंग ऊपर भाई स्वर्ग में भी न्यू होंदी होगी, अपन तै के देखी है। तो भाई जिसा गेट पै गया ना, उड़ै गरुड़ बैठा था। अर एक पेड़ पै पक्षी बहुत सुथरा, अक भाई इतना सुथरा पक्षी वो पहली बार देख्यो। यमराज उन्नै देख के हंसण लाग गया, हंस कर भीतर चल्या गया। वो गरुड़ नै देख्या अक ओ यू तो इस पक्षी कानी देख्या, अक भाई इसनै मारैगा यू तो। तो गरुड़ अपणे पंखां पै बिठा के, पांखां पै, और उसनै भाई बहुत दूर छोड़या जंगल में। आके अर अपणे बैठ गया। बैठ गया तो वो यमराज अपणी मीटिंग खत्म करके बाहर लिकड़या। तो यमराज फेर उस पेड़ कानी लखाया जिस पै पक्षी बैठा था, तो उस पै बैठा कोनी दिख्या। उन्नै फेर हांसी आगी। तो गरुड़ बोल्या, वो विष्णु भगवान का वाहन गरुड़ बोल्या, बोल्या, "इब क्यों हांस्या?" बोल्या, "उसनै तो मैं बहुत दूर छोड़ आया।" न्यू बोल्या, "अरे मैं उसनै न्यू हांस्या, जब मैं बड़ण लाग्या ना, जब मैं न्यू सोची कि देख इसनै मरणा तै कित है जाकै, अर बैठा यू कित है।" अर बोल्या, "इब मैं न्यू हांस्या, अक वो अपणी जगह पै चल्या गया, तू उसनै उसकी जगह पै छोड़ आया, जिस तू छोड़ के ना पेड़ पै, उस पै बहुत भारा सांप, अर वो उसनै टेम आण दे अर उसकै वो डस ज्यागा।" अर तो देखो, जगह ले गया, वो कह्या करै ना कि भी मौत अपणी जगह पै बुलावै आदमी नै। देखो, पक्षी नै उसकी जगह पै बुलाई, देख उड़ै जाकै नै मारया वो है। एक बै एक बाबा था, अर भाई भगती में रहा करदा बेचारा। हाँ, अर तामने भाई बुला लेंदा कोई, आली सूखी रोटी जिसी दे देंदा, वो खा के अपणी भगती में भगवान के नाम पर रहा करदा। अर तो एक बै के करया भाई, एक साहूकार सा था, उसनै बुला लिया, बुला लिया, उन जिमा दिया। जिमा दिया तो उन दक्षिणा में दे दिए उसतै नौ सिक्के सोने के। मोहर होया करदी, पहले मोहर चाल्या करदी। उन्नै नौ मोहर दे दी तो बाबा जी भाई फंस गया, न्यू समझो माया में फंस गया। वो अपणा जूड़ा नी बणाए रहा रै बाळां का, उस मोहरां नै उसमें घाल ले। वो तो झूपड़ी सी हो भाई, कोई आओ जाओ, न्यू तो धरी कोन जाए, नौ मोहर तो बहुत महंगी रै भाई। उसका भगती में तै भी ध्यान हट गया बाबा जी का। तो भाई वो तड़कै सांझ उन्नै खोल के गिणदा अर फेर उल्टी उसमें घाल के धर लेंदा। अर एक आदमी भाई स्याणा था, वो देखदा भाई बाबा जी का तो ध्यान भटक गया। तो वो एक दिन आया, वार सी होगी, बोल्या, "महाराज जी, मैं तो आज आड़ै सोऊंगा।" "ठीक सै बच्चा," बोल्या, "सो जा।" ये वो भी बैठा, बाबा जी भी बतलाए कई बार। बाबा जी बोल्या उसनै, बोल्या, "भाई तू सो जा।" बोल्या, "महाराज जी, नींद कोना आ री, के करूँ?" अक बोल्या, "भाई अच्छा, फेर बात करां भाई।" बाबा जी नै तो वो अपणी गिणनी मोहर है, उसका तो वा लगन, अर वो उसतै तीन चार बार कह ली, वो सोवै ना। फेर उन्नै के नाटक करया सोण का उस आदमी नै। अर तो भाई नाटक करया तो बाबा जी नै वो खोल्या चुट्टा अर अपणी मोहर गिणी अर उल्टी उसमें घाल ली। तो आदमी नै सोच्यो, "हो, बाबा जी की तो भगती में या रुकावट आ रही है।" तो भाई एक डेढ़ महीना पाछै वो आया, बोल्या, "महाराज जी।" अक "हाँ भाई, थारा न्योता म्हारै।" बोल्या, "ठीक है बच्चा, आऊँगा।" पहुँच गया, जीम जूठ लिए, अर आदमी लुगाइयां की उनकी बतळा हो रही। जीम जूठ लिया बाबा जी, तो बोल्या, "ल्या वा दक्षिणा ले, दे बाबा जी नै दूंगा।" तो भाई वा बोली, "कोनी उड़ै तो।" बोल्या, "के कोनी?" बोल्या, "वो मोहर थी, जो नौ मोहर थी, वो तो एक भी कोनी।" तो भाई वो अपणी लुगाई पै हो रहा छो में, मारा पीटी, मान लिया दिखावा कर रहे खूब। बाबा जी बैठा ही ना भाजण जोगा ना रहण जोगा। ये बाहर के आदमी आके इकट्ठे हो गए, बोल्या, "अरे के होया?" बोल्या, "के होया? घर में हम तीन आदमी, बाबा जी, मैं अर या लुगाई, मन्नै इसती नौ मोहर दी, अक भी तू इन्नै धर दिए बाबा जी तै दक्षिणा दूंगा।" अर बोल्या, "पूरे घर में टोली, मोहर कोनी।" बोल्या, "भाई नहीं है तो बाबा जी का झाड़ा ल्यो।" ये भाई बाबा जी का तो खोल्या चुट्टा, नौ मोहर लिकड़ी, नौ मोहर उन्नै भाई अपणै धर ली घरां लेकर बाबा जी अपणै चालता होया। तीन चार एक महीना पाछो फेर गया, बोल्या, "बाबा जी, थारा न्योता है।" बोल्या, "ना रे भाई, बोल्या, जिसकै धोरै नौ मोहर होगी ना, थाम उसे नै बुलाइयो। बोल्या, मैं तो कंगला हूँ। अर भाई तेरा धन्यवाद जो मैं भगती में लाग गया, तन्नै वो मेरी मोहर काढ ली, मेरा ही भगती मन लाग गया, नहीं मैं उन मोहरां में फंस रहा था। एक भाई पंडित था, या तो उसी बात, और पंडित बहुत स्याणा था, ज्ञानी ध्यानी खूब, राजा का दरबार में खूब उसका भाई, मतलब उसे की पूछ थी। तो पंडित कै हो गया बेटा, बेटा हो गया तो उसकी कुंडली देखी तो उसमें लिख रहा कि इस धोरै 10 लाख रुपये होंदे, उसे दिन मर जाएगा। तो भाई पंडित अर पंडिताणी सोच में, अक बोल्या, न्यू करां, आपां इन्नै पढ़ावां ए कोनी, नहीं पढ़ेगा तो कुछ करेगा नहीं, तो इस धोरै 10 लाख रुपये होंगे कोनी। ठीक सै भाई, वो पंडित जी धोरै तो आंदे आंदे तो भाई बैठा बैठा देखे जांदा उन पत्र्यां नै ध्यान तै, अर उसकै समझ में होणी है, लाले होणी है, उसकै खूब समझ में आई, उसका बाप तै भी आगे स्याणा लिकड़ गया, पर वो देखे कोनी उसका बाप, फेर उन्नै जड़ में भी बैठाण तै नाट गया, ना आड़ै नहीं बैठना। और सारी विद्या सीख गया। तो भाई राजा कै होया लड़का, लड़का तो पंडित जी तो जा रहा था दूसरे गाम में कोई काम, अर भाई पंडित कै घरां न्योता भेज दिया। तो पंडित का छोरा अर वा माँ, छोरा बोल्या, ल्या मैं जा आऊँगा। बोल्या, तू एकला नहीं भाई, तेरी गेल मैं भी चालूँगी। ठीक सै। तो भाई विद्वान आ रहे, सब ने बोले कि यो तो भाई राजा का ही तो काल है, यो छोरा कोनी, यो तो सत्यानाश करेगा इस राज का। अर भाई उसने वो कुंडली देख कर एक दीवार पर लिख दिया कि चक्रवर्ती राजा बनेगा वो छोरा ने। तो भाई राजा टेंशन में, इब सारे पंडितां की एक बात है भाई, यो तो इसका काल है, राजा का, राज का काल है, नाश करेगा राज दरबार का सब क्या। तो भाई तड़के तड़क राजा ज्यूकर घूमै था मंत्री गेल्यां, उन्नै दीवार पर लिखी देखी वा पत्री, बोल्या, अरे या पत्री न्यारी है। अर या बोल्या किसने बणाई? उसमें लिख राख्या भाई आपका लड़का चक्रवर्ती सम्राट बनेगा। एक पुलिसिया देखै था, उन्नै बोल्या कि जी फलाणा फलाणा पंडित का छोरा था, वो बणा गया। तो भाई बोल्या, बुलाओ उन्नै। बुलाए भाई। बोल्या, भाई तन्नै या क्यूकर लिखी? बोल्या, जी मन्नै तो जो ये जो ग्रह नक्षत्र इनका हिसाब तै बणाई, आपका बेटा चक्रवर्ती सम्राट बनेगा। अच्छा, हाँ। तो बोल्या, भाई ना धन दो। वा माँ नाटगी, बोल्या, ना हम कोनी लेवां कुछ भी, हम तो कुछ भी नहीं लेवां, बताया गया यू के बेरा सही है गलत, अर बालक है। बोल्या, हम तो जावां। बोल्या, न्यू करो, खाण पीण का सामान बांध दो। तो खाण पीण का सामान में उन्नै हीरे मोती अर वो बांधे, वो बांध दिए। तो इब उन्नै बेरा कोनी, वो घरां आए तो आंदे लड़का मर गया। न्यूं तो पंडित आ गया गाम तै, बोल्या, थम किते गए थे? अक बोल्या, हाँ, हम राजा कै गए थे। अर बोल्या, राजा नै खाण का सामान बांध्या। बोल्या, कुछ ल्याए? अक बोल्या, ना। बोल्या, खाण का सामान बांध्या। वो खोल के देख्या तो उसमें जो धन था ना, वो 10 लाख तै का बणा था। देखो, होणी नै कोई नहीं टाल सकता। देख, किस ढाल होणी आई वा, उसके वो 10 लाख होणे थे और उसका मरना था। देखो भाई, एक जाट अर जाटणी थे, जाट अर जाटणी थे भाई, जाटणी जाट पर भारी पड़्या करती, वा जाट नै पीट दिया करती। तो भाई उनकी होगी लड़ाई, लड़ाई होगी तो जाटणी नै रोटी ना बणावै, बणावै अर खा ले। इब एक दिन हो गया भाई, दूसरा दिन लिकड़्या, भूख तो लाग गई, जाट बेचारा बैठा बैठा देखे। फिर उसनै याद आई, ओहो, वो सेमी है, वो बणा के खाऊंगा। एक बार देखी होगी जाटणी दूध में घोल दी, तो उन्नै सोची, ला भाई, एक घड़वा से हम थे, बोले, इन्नै धो ल्यूं, बदबू ना हुआ, मकार ना हो रही होगी। अर वा काची थी, भून राखी कोनी, उन्नै बेरा कोनी था, बेचारा नै पाणी में गेरी तो पाणी में चून अर घुल गया तो, घुल गया तो फिर भूखा रह गया। भाई, भगवान की करनी, तीसरे दिन उसका समधी क्यों नहीं आ जा ऊँट पर चढ़्या। तो भाई, जाट उन्नै देख कर राजी हो गया, अक ओहो, इसका सहारा के तन्नै भी रोटी मिल जा। तो भाई, आ गया तो जाटणी नै बणाई रोटी, अपणी बणा ली समधी की, अर जाट की ना बणाई। अर घूंघट पड़दे में रह्या करदे जाणू, तो इशारा कर दिया भी रोटी बण गई। वो जाट बोल्या, चलो चौधरी साहब, रोटी खा ल्यां। भाई, एक थाली ल्याई, तो समधी बोल्या, बोल्या, समधणे, इसकी और ल्याओ म्हारा चौधरी की। तो भाई, वा जल्दी भूंडी आपणी ले अर जाट कानी इशारा करगी कि तन्नै समारूंगी। जाट भाई बोल्या, पहले रोटी तो खा ल्यां, फेर की फेर देखी जाएगी। खा ली रोटी, फिर जाट नै सोची, अक या तो समारैगी आज, या तो पक्की, अर समधी कै आगै होगी मेरी बेइज्जती। तो भाई वो के सोची, समधी नै बोल्या, बोल्या, चौधरी साहब, थम तो सोओ आड़ै, अर मैं सोऊंगा छात पै। अर बोल्या, वो न्यू बोल्या, ना ना, आपां कट्ठे सोवां, ये बोलां, ये बतलावां। ये बोल्या, ना, आड़ै आया करे चुड़ैल रात नै, अर उसका आगे चाहे कुछ फंस जा, चाहे मूसल फंस जा, चाहे लठ फंस जा, वा भाई गधा ही गधा मारया करे। बोला, थाम तो आड़ै सो रह्या, टाटी सी उसकी बणाया करदे पहले घास फूस की। अर बोला, या अड़ा द्यूं इसका आगे, अर ऊँटनी ने भी भीतर बांध द्यूं। ऊँटनी। बोला, ठीक सै, ले मान गया, ऊपर सो गया। तो भाई वा तो 1-1:30 बजे आई अपने, कुदरती बाल तो खिंडे रहे थे, अर चादर सी ओढ़ री धोली। अर भाई वा टाटी हटा के भीतर बड़ी, उन्ने सोच्या आड़ै जा ठहर, चौधरी ऊपर सोवै हमारा। भाई उसको मूसल हाथ में आ गया, तो गधा ए गद गद, गधा ए गद, समधी का तो बना दिया मोरा। अरे मार दिया, अरे छुटवाइयो, छुटवाइयो। भाई ऊपर तो उन्ने सुनी के चौधरी का तो काम कर दिया। अर भाई उसने जिसी आवाज सुनी के या तो उसकी कोनी, वा भाई भाज गई अपने भीतर। अर तो भाई वो आया, बोला, के होया? बोला, वा चुड़ैल तो मन्ने तसल्ली का तोड़ गई। अर भाई लिकड़या दिन, दिन लिकड़या तो बोल्या, बोल्या, मैं तो आज ना रहूँ याड़ै, मैं तो जाऊँगा। वो बोल्या, चौधरी साहब, आज और रहो। बोल्या, थाम छात पर सो जाओ, मैं आड़ै सो जाऊँगा। बोल्या, ले ठीक सै, कहे सुने तो मान गया। तो भाई मान गया, रोटी पानी खा के वो तो फेर ऊपर सुआ दिया तले। तो उन्ने सोची जाटनी ने, बोल्या, ऊपर हले उसका उड़ै काम करके आऊँ। भाई वा इसी सीढ़ी ला रखी थी, वा भाई ऊपर चढ़ गई। उड़ै एक बांस का खीसड़ा पड़ा था। न्यू तो देख्या नी कौन है, लाइट होया नी करदी, अंधेरा था। उन्ने भाई ठा के खीसड़ा गधा है, गद गधा है। ओ फेर मार दिया रे, मार दिया रे, आवाज सुनी तो वा भी तले लिकड़ै उतर आई। अर तो भाई इब दिन लिकड़या, दिन लिकड़या तो चौधरी बोल्या, बोल्या, मैं तो आज जाऊँगा, मरया भी नहीं डटूँ, 2 दिन हो गए चुड़ैल ने तो मैं कती धो दिया। अर तो बोल्या, ठीक सै, ले मान तो द्यां। लिए गया भीतर, बोल्या, ला चौधरी ने मान दूंगा, दे रुपये। तो वा बोली, मान तो दूं चौधरी, न्यू तो ना बेरा लाग्या के मन्ने पीट्या है। बोल्या, बेरा तो कोन लाग्या, फेर बताऊंगा मैं। बोल्या, ना, मैं तेरी काली गऊ हूँ, देखे हाथ जोड़ू हूँ, के चौधरी सोचेगा। बोल्या, तू मन्ने रोटी दिया करेगी? हाँ। सारी बात मान्या करेगी? हाँ। मारेगी नहीं? हाँ। उस पर भाई वचन भराए सारे। अर भाई जब वो जाटनी का पंडा छुट्या, जब वो जाट का छुट्या, जब वो दोनों सही रहे, अर भाई चौधरी अपने ऊँट पर चढ़ के न रोज जा, रोज जाओ, तो फिर पाछा फिर के नहीं देख्या। राम राम भाई, सब सुनियो और पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो। और सबना राम राम भाई, और जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, और जय हिंदुस्तान।